इस बार संगवारी हो, हमन आए हन संगवारी हो जूता ले बर, स्कूल जूता गुड़िया बर। फिर गांव के दुकान विजय फुटवियर में आए हन संगवारी हो। एती ये दे रितिका बर आए हन संगवारी हो। देख तो जूता, पूरा जूता चप्पल के पूरा दुकान आहे संगवारी हो, देख सकथो। एती ये रोड हरे, उल्ला जाए के रोड हरे संगवारी हो, देख सकथो। एती भी एक दुकान। का ले बर आहे रितिका? स्कूल वाला जूता, स्कूल वाला जूता ले बर आए संगवारी हो। यहाँ पानी बॉटल भी जबरदस्त दुकान है। तो बने रहो संगवारी हो मोर वीडियो में। ये जूता, ये वाला जूता लेथे संगवारी हो। ये जूता लेथे, ये वाला जूता लेथे संगवारी हो। और स्लीपर, चप्पल ट्राई करके देखथे, है ना? अरे भाई, चप्पल दिखाथे। स्लीपर देखो संगवारी। चप्पल के दुकान से देखो चप्पल, देखो स्लीपर। रितिका अपन बर चप्पल अउ सिमी बर चप्पल ले बर आथे। अभी चप्पल अच्छे पसंद कराथे, चप्पल कौन सा ले सकते। वो नीला वाला भी अच्छा लगथे ना, वो ले ले सिमी बर। सिमी बर अच्छा लगही, नीला वाला कलर बढ़िया लगथे। चप्पल दुकान, चप्पल जो फुटवियर दुकान है, हमारी विजय फुटवियर, सब प्रकार के जूता चप्पल हमारी देख सकते हो। और संगवारी हो जात हन अब घर, है ना रितिका? के जोड़ी ले है? के जोड़ी ले है? दो जोड़ी, दो जोड़ी चप्पल, स्लीपर और एक जोड़ी का जूता। तो जात हन संगवारी चप्पल लेथन विजय फुटवियर से। विजय फुटवियर फैंसी स्टोर के बगल में संगवारी हो। संगवारी हो, चप्पल जूता मन लेके अउ सिमी ल हड़बड़ी हो गे रे, का का लाहे के। चलो, चलो, अब वो ये नीचे में रख के निकालो का का। सिमी बर सरप्राइज हे भाई। का का ले हे कि पसंद आथे नहीं आथे दिखाओ। सिमी तोर चप्पल दिखा तो। नहीं, पहन के दिखा ना। हाँ, अलग अलग रखो ना पहले, एक एक कर पहले। ए सिमी बर चप्पल, ए सिमी चप्पल पहन के देखा, चप्पल कैसे एती हे, ओती मुँह करना बेटा, एती तभे तो होती है, हम नहीं दिखा। अरे मोजा कला, एकर मोजा तक वही कला रे, मोजा के मैच हो के संगवारी हो। आगे करके बने पहन ना चप्पल, आगे चप्पल। बढ़िया हे रे, एकर मोजा, जे कलर मोजा, वही कलर के चप्पल लेवा आका के स्लीपर। खुश हो गे सिमी ह। अउ दादू के, रितिका के, एकर स्लीपर हरे संगवारी हो, एकर कलरफुल हे, एकरो अच्छा हे। जूता। अरे, ए वाला जे जूता ले गे रे संगवारी हो, स्कूल वाला जूता पहन के दे, ओला निकाल के पहन के देख रितिका। एकरे बर ले बर गे रे संगवारी हो। बैठ के देख ना, बैठ के पहन आराम से। ये ले स्कूल जूता टूट गे रिहिस संगवारी हो, तो जूता बर ले बर गे रहेन बिरगांव के दुकान में, उल्ला रोड बिरगांव, उल्ला रोड में हे संगवारी हो। साइज बढ़िया हे। अरे देख, पहन के देख दे छे, मैं देखत हे रात रितिका। नहीं, अच्छा हे बेटा, ये अब कतन टिकाऊ, यहाँ के ये दुकान के ना टिकाऊ रहिथे बढ़िया। बीच पहले यहीं से लेते रहे संगवारी हो, तो बीच में वहाँ ले तब नहीं चला रहिस हे, तब फिर से वहीं ले गए। ये हरे रितिका के स्लीपर, घर तरफ, घर में पहने बर संगवारी हो। ये ह सिम्मी के स्लीपर, सिम्मी पहन ले। पसंद हे सिम्मी स्लीपर ह? ए, चप्पल पसंद हे से? हाँ। खड्डा में, मतलब डिस्काउंट देथे संगवारी हो, रेट बताथे, ऊपर से डिस्काउंट देथे यहाँ। अच्छा लगथे संगवारी हो, यहाँ रेट ना ठीक लगिस लगे बर, अउ यहाँ टिकाऊ भी थे संगवारी हो, दिखात हो। यहाँ जूता ना टिकाऊ, हर साल लेते रहे, पहले लेते रहे संगवारी हो, अभी कुछ दिन से नहीं ले पाए मैं। चल, ये मेरे अब नजदीक है, ऐसे करके दुकान में ले लग, तो वहाँ जूता चलबे नहीं करते संगवारी हो। अभी यहाँ जूता तो हर साल बढ़िया, साल भर से ज्यादा चलत हे ना, कतक दे है? एक साल ले ज्यादा चलत हे नहीं? इहाँ के जूता, इहाँ जो अभी ले हो ना संगवारी, तेन दुकान के। टिकाऊ रहिथे अउ हैं? अच्छा से चप्पल उप्पल, सब चीज। हाँ, पहली सैंडल, चप्पल, जूता, जूता तो वहीं लेत रहेन संगवारी, विजय फुटवेयर में। तो वहीं फिर लाए संगवारी, पहली का वहीं लेत रहेन, तो बीच में ना नजदीक में दुकान में चल, रेट भी ठीक लगा, कम लगा, तीनों ले लग गए संगवारी, लेकिन चलत नहीं रहिसे जूता चप्पल मन। के महीना में टूट गे दादा तोर चप्पल जूता? इहाँ जूता के महीना चलिस हे? स्कूल खुलिस त लेहन का एकर जूता ला? हाँ, नहीं, 4 महीने चलिस का मात्र। मोर अउ दादू के एक साथ लेवाय रहिसे। हाँ, दादू तोर एक साथ लेवाय रहिसे। अउ दादू के टूट गे फट से, है ना दादू? मोर हवे। अउ तोर है, तोर जूता है सिम्मी? मोर जूता नहीं फटे। ए? अभी 21 के नहीं फटे है। हाँ, एकर जूता ये फट गे, आयु त नया लाए हूँ कुछ। एकर चिपकाए का बढ़िया है ना? मम्मी, एक आई यहाँ, ये जूता ठीक है, बढ़िया चलथे, चले बर ये वाला जूता है। अब, ए? हाँ। लाना अभी तो दादी मन अइसन देखही त जानही। ओला, ओला। ये देखो। जूता ला ले हन संगवारी हो, त ये मन दो झन बर ले हन संगवारी हो, त ये मन ह रिसातिस, हमन बर कुछु नहीं लेते, एकर मन बर लाए हन संगवारी हो मोमोज। त ये मन ह मुँह फुलोतिस संगवारी हो, हमन बर कुछु नहीं लेते, तेकर से मोमोज लेके आए हन संगवारी हो। जूते तीनों जो, तीन जोड़ी, दो जोड़ी चप्पल अउ एक जोड़ी जूता अउ साथ ही मोमोज। चल के पार्सल करवाए संगवारी हो। त ये मन मोमोज खाए बर अभी प्लेट निकालत हे। चप्पल वाला साइड कर दो। ये दे। दो चप्पल मन दो। हाँ। अभी चटनी, दो कलर, दो के प्रकार के चटनी थी मोमोज? एक तो मिर्ची चटनी, एक दही है, काय, वो का चटनी हो रहा है? चलो संगवारी हो, मोमोज खाबो, निकालत हे, कमने ए में रखा है, पार्सल में करके मंगाया, लाए हम संगवारी हो, घर में ज्यादा नहीं है, 30 रुपया के बस।